शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा। शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा। शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमन्यो विष्णुरेवं विष्णुमय शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा। शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा। शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा। शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा। शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा। शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः। यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि। यथा
शिदु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदा शिदु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदा शिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदा शिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमन्यो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि
यथा सन्तरं न वेदाशिदु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः
यथा सन्तरं न भेदाशिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय पाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिव यथा शिवमन्यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिव यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः
शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशिदु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमया शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमया शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमया शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमन्यो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा
सन्तरं न भेदा शिवो शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः
विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिव यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिव यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा
विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशिदु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमन्यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशिदु शिवरा
शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न
पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमय शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमन्यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशिरु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णुं विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे
शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमन्यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा
विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न वेदाशिदु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि यथा सन्तरं न भेदाशु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णुवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिवः यथा शिवमं यो विष्णुरेवं विष्णुमयः शिवः यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषि
यथा सन्तरं न भेदासु शिवराघवयोस्तथा शिवाय विष्णुरूपाय शिवरूपाय विष्णवे शिवस्य हृदयं विष्णु विष्णोश्च हृदयं शिव यथा शिवमयो विष्णुरेवं विष्णुमयः शिववान् यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न पश्यामि तथा मे स्वस्तिरायुषी यथा सन्तरं न भेदाशि शिवराघवयोस्तथा